एडी अणजान तू जाना सफ़ा मासूम थी पईया। पुछे थी प्यार मां साइण भला ही ईद कीअं गुज़री। गसन में वाट वींदन खे पई जे शाम वींदी आ, केलो ॿार मेले मां छॾे जे चीच वींदो आ। असां मजबूर माण्हुनि खां मुबारक कोन कंहिं वरिती, न सीने सूर थियो हल्को न बाहूं ई बखियूं मूंखे, न वारनि संवारण लाइ कङियूं के आङिरियूं बणियूं। न वारनि संवारण लाइ कङियूं के आङिरियूं बणियूं, अखियुनि जी सेज ते ॻोढ़ा कुआरनि जीअं त तरसियल हा। न तुंहिंजी दीद थी जाना न मुंहिंजी ईद थी जाना, एॾी अणजान तूं जाना सफ़ा मासूम थी पईया। पुछे थी प्यार मां साइण भला ही ईद कीअं गुज़री।